सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में सिंधु दरिया मां कैनाल करण ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरा। नवाबशाह में डिग्री कॉलेज जे शागिर्दनि पारां एहतजाजी मुज़ाहिरो। धरणो टंडो मोहम्मद खान में मुख़्तलिफ़ धुरियुनि तरफ़ां सिंधु मां कैनाल करण ख़िलाफ़ पैदल मार्च। जरवार में STP जी सद ते कैनाल ख़िलाफ़ एहतजाजी रैली मुज़ाहिरो। खानपुर महर में स्कूली शागिर्दनि पारां इम्तिहानी कापी ते सिंधु ते धाड़ो नामंज़ूर लिखी अनोखो एहतजाज। खेबरे में मुख़्तलिफ़ धुरियुनि पारां सिंधु मां कैनाल करण ख़िलाफ़ एहतजाजी रैली। खाही में शहरियुनि जो सिंधु मां कैनाल करण ख़िलाफ़ एहतजाजी मुज़ाहिरो। मांझिद में स्कूली शागिर्दनि पारां सिंधु मां कैनाल करण ख़िलाफ़ एहतजाजी रैली। अॻवाननि जो चवणु आहे त सिंधु दरिया मां कैनाल कढे सिंध सुकाइण जूं साज़िशूं थी रहियूं आहिनि। पाणी ते दहाड़ो कंहिं बि सूरत में क़बूल न कयो वेंदो। सिंध जे परगार तंज़ीमनि ते ॿधल इतिहाद एंटी कैनाल एक्शन कमेटी पारां JWC जी सुभाणे वारी रैली जी हिमायत। भरपूर शिरकत जो ऐलान। हैदराबाद में ज़ुबैर अहमद टालपुर जी मेज़बानी में एंटी कैनाल एक्शन कमेटी जो इजलास। कैनालनि ख़िलाफ़ जदोजहद तेज़ करण ऐं कराची में कॉन्फ्रेंस घुराइण जो ऐलान। सुभाणे हैदराबाद में JWC जी कैनालनि ख़िलाफ़ रैली जी हिमायत। शिरकत जो फ़ैसिलो। इरसा जी चोड़जक ऐं पाणी सर्टिफिकेट ख़िलाफ़ दरख़्वास्त ते वफ़ाक़ ऐं अटॉर्नी जनरल खे नोटिस जारी। 7 अप्रैल ते जवाब तलब। सिंध हाई कोर्ट में इरसा में वफ़ाक़ जो मेंबर पंजाब मां मुक़ररु करण। इरसा तरफ़ां चोलिस्तान थल कैनाल 2 लाइ पाणी जी मौजूदगी बाबति जारी कयल सर्टिफिकेट समेत रिथाउनि खे कलअदम करार ॾियण बाबति दरख़्वास्त जी ॿुधणी। बैरिस्टर ज़मीर खुमरो इरसा जो ढांचो गैर क़ानूनी आहे। वफ़ाक़ी मेंबर सिंध मां मुक़ररु नाहे कयो वियो। इरसा तरफ़ां जारी कयल पाणी जी मौजूदगी वारो सर्टिफिकेट कलअदम करार ॾिनो वञे। पाकिस्तान ऐं IMF विच में स्टाफ लेवल मुआहिदो तइ थी वियो। पधिराई मूजिबि मुआहिदे जे ख़तई मंज़ूरी आलमी मालियाती फंड जो बोर्ड ॾींदो। मंज़ूरी जी सूरत में मौसमियाती तब्दीली ऐं कुदरती आफ़तुनि खे मुंहुं ॾियण लाइ पाकिस्तान खे 28 महीननि जी फंड फैसिलिटी अरेंजमेंट तहत $1.3 अरब मिलंदा। IMF जो चवणु आहे त पाकिस्तान में मुआशी सूरतहाल बहितर थी आहे। मुआशी सरगर्मियूं वधण जो इम्कान आहे। नवाबशाह दी दहशतगर्दी टोड़ अदालत में चोटियारो साने केस जी ॿुधणी। मुख्य जवाबदार अताउल्ला जोड़ेंजू समेत 22 जवाबदार वीडियो लिंक ज़रिए अदालत में पेश। अदालत केस जी ॿुधणी 29 मार्च ताईं मुलतवी करे छॾी। सिजावल जोड़े जो वेझो ॻोठ इतवार कोरकाणी में हथियारबंदनि जी फायरिंग। नौजवान क़तल। जवाबदारनि पिस्टल जा फायर करे 40 वरह जे जमाल कोरकाणी खे क़तल करे छॾियो। खानवाहण में बदामनी ऐं दुकान मां चोरी ख़िलाफ़ शटर बंदि हड़ताल। वापारियुनि ऐं दुकानदार पारां एहतजाजी रैली कढी वई। अॻवाननि जो चवणु आहे त बदामनी ते ज़ाब्तो आणे तनवीर बेगम जे दुकान मां थियल चोरी वापसि कराई वञे। कंदकोट में मुबैना तौर भत्तो न ॾियण ते हथियारबंदनि जी सब्ज़ी मंडी में फायरिंग। 2 वापारी ज़ख़्मी। विनोद कुमार ऐं राजेश कुमार खे ज़ख़्मी करण ख़िलाफ़ वापारियुनि पारां क़ौमी शाहराह ते एहतजाजी मुज़ाहिरो। धरणो। अॻवाननि जो चवणु आहे त सब्ज़ी मंडी में पुलिस चौकी हुअण बावजूदि ॾोहारी वापारियुनि खे ज़ख़्मी करे फ़रार थी विया। पुलिस अमन अमान क़ाइमु कराइण में मुकमल तौर नाकाम थी वई। जवाबदारनि खे गिरफ़्तार करे इंसाफ़ कयो वञे। न्यूज़ीलैंड ख़िलाफ़ 5 ते T20 मैच में पाकिस्तानी बैटिंग। शादाब खान 28, ओपनर मोहम्मद हारिस 11, हसन नवाज़ बिना के रन्स ऐं जहादात खान 1 रन ठाहे आउट। उमर यूसुफ 7, उस्मान खान 7 ऐं अब्दुल समद 4 रन पवेलियन मोटिया।